हाज़िर साले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। मलीरां मारू पखी पेही आयो, वरिया वाहारो हाणो सभु हेणा थिया। पही सिख पेरनि खे को नीह निहापो मारी, उत उकंदे आहियां तिंह आतण तिंह ॾेह, संदेह जा साड़ेह खिह खथोरी भायां। सखर ससोई ॾींहं जे मुंहुं घारिया पंध में, विसायम वॾ फुड़ा मथे माड़ियनि मींहं। वाझाणियांसि विसाल खे थियसि त्योहारों तीअं, नीर मुंहिंजो नींहं उजारे अछो कयो। जर में सपूं जीअं आहीं उभर आसरे, जीअं कूंजूं सारीन रूह खे मूं तन अंदर तीअं। हुत वादा वञण जा हित न भायम हीअं, कोठिन विहां कीअं जे नज़र बंदियाणी न हुआ। सप समूंडिन सप जी उभर आसारोस, बाड़ो पई न ॿॿड़ी मिठो मुंहुं लॻोस। माणुक ते मड़ियोस जीअं तंग कढियाऊं तार मां। उमर अॼु गॾियाम ॾोथी उन्ही ॾेह जा, पार उभिया पिरीअ जा उभी उन चयाम, लही लोह पयाम लतीफ़ साण। लुत्फ़ साण लतीफ़ चए, जो ॾेह ॾाॾाणिया आयो ॾिठम तिंह तानो, पाए वेहम पलंगी ॻिची सरगानो। मथां लक लतीफ़ चए खायम खज़ानो, सरतिन सेल चवायो जोर हणी जानो। थियो सॾ समानो हुरफ लथी हेकड़ी। मोसी मारूड़न कहिड़ी रीत रसंदियूं, चोटी में चेड़ पियो पियन रत चयूं। नेणी निंड वही थी सारे साॾो हुयूं, हिते जे हुयूं त सद पियन सेल जी।